याडी असन याडीरो भजनी हाळो छ, हाई म केरो छु। याडी कोनी केरे हम। याडी जन्मे देमेली छ वोरो भजनी हाळो छ, हानू केरे छां। तो बोल महाराज, बोल। प्रसाद गोळ खोगच गोळ। देख तार ऊपर कतरी बया जगो। हालो। ठीक छ, हाय भजन सामळताणी उठेर आन पिसादस म्हणजे हाय काई वात छ बा। हानू काई बोलेर छेनी। माय केलागो। हा? म छु कुण? तू काई? भांगाळी, भांगाळी। हगडाच केरोच म भांगाळी छु, ये वायवार तीन। हानू काई छेनी महाराज। अरे याडीरो करिया रोच। अरे! काई जले सायात, काई जले सायात, मारे याडीरो करिया रोच। ए, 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 ए। तो मारे केणो छ, याडी आंगणेमा कार्य वेरोच मामा। क, क। मामान केरोच, फक्त मामान, वो पिंट्यान केरोच, वो महाराजेन छोड दिनोच म। वा, काय? एक वात केरोच म, सांभळ। याडीरे घरे अंग कार्य वेरोच, ई काई जलसाची काई याडीरे घरे अंग कार्य वेरोच। काई जलसा ई, काई जलसा। हा, हा, हा। हाय भजन सामळताणी मारो गोविंद पवार, गोविंद रेखाजी पवार, ओर सामती 50 रुपया, और सातों सात हमारो मित्र विनायक पवार, मारो सगासेण, ओर सामती 201 रुपया। सबले मेट किशन भ्या भजन काय कच? काय कच बापू, बोल, घुसून बोल। याडीरे अंगणेमा कार्य वेरोच। याडीरे अंगणेमा कार्य वेरोच। हा, हा, हा। बारकीस वात केरोच मामा। मोठ कमत। 59, 60 छोरी र, 60 छोरी केन ये डोकरीन। 60 छोरी। हा? आन एकली छोरीन आवतन कोनी दिनो, आवतन आज। कोनी दिनो। वो छोरी सती र, वो छोरी जाय। सती र। 59 भेने घरे डिगरे हेनु मंडप नाक मेले। हा। दक्षक राजा आणि वोर बीर। हा। आणि बेटे मंडप नाकन। हा। आणि 59 बेटी वोर घर डिगरे आई, एकली सती छोरी घर कोनी आई, घर कोनी आई। मामा, ध्यान रगाड, खाली बोन काय आयेनी। हा। केन बाजरो काय आयेनी रे, खाल ध्यान रगाड। हा, हा। आज हमारे याडीरो कार्य वेरोच। लगा, लगा, लगा। कसो किदो? 59 बेटी बापेरे घरे, याडीरे घरे डगरगी। डगरगी बाबू, हानू मंडप नाक मेले, हानू सजाव मेले। अन सतीन खबर कय सारू नारद चलेगो। चलेगो, तारे बापेरे घर कार्य आज केलागो। नारद जान केरो, नारद महाराज, पवार साहेब, नारद केरो जानत। हा, का, का? तारे बापेरे घर कार्य आज केलागो, तू जल्दी जो, जल्दी जो। परतो, परतो। सामळ, हानू इतिहास कच। काई कहू? वो टेमेन नारद जान के दिनो। के दिनो। मा मळणू पण आशा न मळणू। न मळणू केलागो। जना पति देवे कन पार्वती चले। काई बोलाच वो महादेवेला। मानल रे पति मारे बसाने। बापेरे घर मारो कार्य आवे रोजे। बापेरे घर मारो कार्य आवे रोजे। बापेरे घर मारो कार्य आवे रोजे। हिल, हिल, हिल। हा, हा। हाय, ए, मामा, हाय कार्यक्रम कसे रोज? तेरी रोज। तमने कसे बोलाय? कसेन? तेरी रो कार्यक्रम, तेरी रो। तेरी रोज बोलो, नी तो धासेरो फटको। फटको धासेरो, थांबेरो छेनी। बोल महाराज, बोल, आगे बोल, आगे बोल। हा? हाय भजन समझदानी हमारो अजय महाराज कलाकार, वोर सामती 21 रुपया सप्रेम पण तारो भेनोई छू। तोन केरो डार तारो भेनोई छू, ऊ मन 21 रुपया दिनोच। पण भजन हाय आज याळो, आज, आज। याडी रे आंगणमा कार्य आवे रोज। ओ याडी रे आंगणमा कार्य आवे रोज। ओ टेमेरे माई। का बाबू? नारद। बापेर घर बगर मानेर बेटीन जातू आवच। जातो आव केलागो। गरूर घर शिष्यान बगर मानेर जातू आव। जातो आव केलागो। अन गरूर शिक्षणेर घर, दोस्तेर घर, हा, दोस्तेन बगर मानेर जातू आवच। जातो आवच केलागो। करतानी महादेवेन। महादेवेन केलागो। ऊ पार्वती बोलेला। बोले। मार बापेर घर कार्य छ। कार्य छ केलागो, चालूच कार्य। अन वो कार्यान मन जायेन आज्ञा दे द, आज्ञा द। महादेवा केरो पार्वतीला। मानल छोरी मारी वातेला। याडी रे आंगणमा कार्य आवे रोज। माझा विचार कर लिदो। कर लिदो बाबू। हातीली मानेनी। मानेनी पार्वता। जाणू लागच करतानी उरेन के दिनो। हावे। नंदीन साथ सोबत लेल। लेल दो केलागो। आणि तार मायरेन जलाग, तार मायरेन जलाग। माणिक गायकवाड मालेवाडीकर, वोर सामती 21 रुपया सप्रेम भेट, वोर सातम सात कैलास उत्तम राठोड अष्टूर, वोर सामती 51 रुपया सप्रेम भेट। मारो केळो मामा एकच छे। मारे बापेरो केळो सांभाळालो। मारे पतीरो केळो सांभाळालो। लगा, लगा। समजतानी किशन खिरू पवार, ओ मार मामा सामती 51 रुपया सप्रेम, ओर सातोम सात सूर्यभान व्यंकटी पवार, ओर साम सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। ऊ काई बाई काई केरी छ? मारे पतिरो खेळो सांभळालो। मारे पतिरो खेळो सांभळालो। अरे पतिरो खेळो सांभळालो। अरे पतिरो खेळो सांभळालो। महादेव पार्वतीन के लागो। के लागो बाबू। ए सती। हा बा, के लागो। सामळ, तू जाऊन केरी छी। जो। सोबते नंदी लेल। लेल के लागो। आपण अंगाडी जो अपमान हेगो छ। हा बा, के लागो। सुदे वाटेन जो, सुदे वाटेन जो। ओ पतीर वात सांभळी दी बाई। हा। आन कोई ओ नंदी सोबते ले दे, नंदी ना जाय। सोबते न ले दे। मामा, नंदी सोबते ले किम चाली ऊ? किम चाली? कुणसे मार्गे चाली ऊ? कुणसे मार्गे ना? ओ याडरे घर जारी, याडरे घर जाय। अरे। आज संधी मळी रे मारो राम। आज संधी मळी रे मारो राम। संधी मळी रे मारो राम। पार्वती विचार करना। आज संधी मळी रे मारो राम। बाजू से, बाजू से बदल। आज संधी। ओ टेमेरे नंदी बेसताणी। बेसताणी पार्वता। तर वेदना वेतो। ए याडरे वेदना चालू आहे, हनु मंडप नाक मेले, हनु पब्लिक रे। हा। याडी वेदनेन पार्वता चली आव, पार्वता आज। चली आव। अन वो वेदनेरे माई जाताणी उभी रेगी। का बाबू? 59 भेने बेटी हेरी। से गादी घाल मेली, से हनु बाल बच्चा रमाडी मालकेन कन मेली, ये बाईपोरी से बेटी छ, मारी से भेने छ, पण वो मालकेन सोबत लेन बेटी हेरी। वो काय विचार कररी? मालक सोबतेन, बाल बच्चा सोबतेन, येदन सोबतेन, बापेरो कार्य छ, याडरो कार्य छ, से सोबतेन, पण ई एकलीच रे। एकली रे, पण कुणस रे? सती नामे। कच ऊ कच, ऊ कच रे। हा। हाय नो, हेगो। हा। हा, मामा, हा। पार्वती कन चली आव, कन। चली आव। वो वात के। काय का? मारे मालकेरो केणो सांभळ लेणो। मारे कपाळेर कुकुळे फाटी गेलो। मारे कपाळेर कुकुळे फाटी गेलो। अरे कपाळेर कुकुळे फाटी गेलो। अरे कपाळेर कुकुळे फाटी गेलो। अरे कपाळेर कुकुळे फाटी गेलो। लगा, लगा। 59 भेन बेटी वेरी। बेटी वेरी सारी मंडपेर माई। ओ सतीन देख लिदी आणि मुंडो फेर लिदी। फेर लिदी, वळो सलो मुंडो करी शे भेने। कस काई दकारीच केलागो। हा, केलागो। आणि भगवा पेरलेताणी। पेरताणी आपले पंक्तेम चली आवच केला, मंडपेम चली आवच। ओ सती ती नाराज वेगी, नाराज। छोरी का पार्वता, हा। अरे कपाळे कुकु ए पति देव। अरे कपाळे कुकु ए पति देव। अरे कपाळे ना कुकु ए पति देव। अरे कपाळे ना कुकु ए पति देव। अरे कपाळे ना कुकु ए पति देव। लगा, लगा, पिट्या। अरे कपाळे ना कुकु ए पति देव। काई शोभा देरो छे पति देव। काई शोभा देरो छे पति देव। काई शोभा देरो छे पति देव। शोभा देरो छे पति देव। अरे कपाळे ना कुकु ए पति देव। कपाळे ना कुकु ए पति देव। वळो सोळो मुंडो करन बेसगी भेने। बेसगी भेने शे। पर याडी कू बेसे। याडी कू बेसे बापू, आवडे मंडळी मार बेटी चली आवच केला, 59 बेटी आवगीच, एक बेटी रेगीच, वो बेटी चली आव, चली ज। आव। जना वो बेटीन देख लिदी। देख लिदी याडी। के कोपरान लेगी। लेगी केलागो। आणि वो पार्वती पर शणगार चढाई, शणगार चढाई। याडी का याडी, याडी का याडी, ये डोकरी, ये बेटी का। डाग डागीनारी काई कमी छेनी। पाशी मला घाले दे रे। ए डाग डागीनारी काई कमी छेनी। अरे मन आए दे रे। ए डाग डागीनारी काई कमी छेनी। आए दे रे। पार्वता, पार्वता याडी के। वोडे पेरेरी काई कमी छेनी। सासू मन दे दे। याडी डाग दागिना चढा नाकी। चढा नाकी बापू। अन जत वोरो बाप होमे कन बेटो वेरो। बेटो वेरो केलागो। अन बेटो बरोबर। हा, केलागो। वो बेटीन देख लिदो। देख लिदो। Hello, hello. बापेरो बी मुंडो कडी वडी वेगो, कडी वडी वेगो। अनु का छोरी, मारे बापेरो मुंडो उतरगो। मारे बापेरो मुंडो उतरगो। अरे बापेरो चेहरो उतरगो। अरे बापेरो चेहरो उतरगो। अरे बापेरो चेहरो उतरगो। वाचे जाईन रे। टाइम हेगो मारा। मन वाचे जा घणो छ। वाचन काई कुतो नाव। चालो, बेलवाडीरो पिंटू महाराज। चालो। हाई भजन सांभळा। पट्टाच काई छोडेन जारो। भगवान राठोड खंडाळी येनोर सामती 21 रुपया। चान्स हेगो, चान्स हेगो। सुवालबाई काशी।